मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। माइयो माइयो लोगी बगहत मैया आइल बडोइनिया माइयो डीजे मनीष रक्सौल। माइयो माइयो लोगी बगहत मैया आइल बडोइनिया माइयो नो दिन रातर मैया कुछ नहीं के खइले लोगी बकहत मैया आइल बडोइनिया नो दिन रातर मैया कुछ नहीं के खइले लोगी बकहत मैया आइल बडोइनिया माइयो काहे नहीं के बुझतानी बाजिन के तू मैया बागा के होके सवारी आजा दुर्गा मैया आजा दुर्गा मैया नो दिन रातर मैया कुछ नहीं के कहिले लोगी बकहत मैया आइल बडोइनिया डीजे मनीष रक्सौल। आइल बडोइनिया लोगी बकहत मैया आइल बडोइनिया आचिरा में बेदा माई गोदिया बलखबा काहे नहीं के बुझतानी बाजिन के तू मैया माई हो के तू मैया माई हो आचिरा में बेदा माई गोदिया बलखबा काहे नहीं के बुझतानी बाजिन के तू मैया दर्शन खातिर चल आइल तोरे दुआरी काहे नहीं के बुझतानी बाजिन के तू मैया काहे नहीं के बुझतानी बाजिन के तू लोगी बा कहत मैया आइल बडोइनिया लोगी बा कहत मैया आइल बडोइनिया माइयो डीजे मनीष रक्सौल। आइल बडोइनिया माइयो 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 वैशाली तू राजा कहे कहता बजिनिया काहे नहीं के बुझतानी सुनी दुर्गा मैया माई हो सुनी दुर्गा मैया माई हो वैशाली तू राजा कहे कहता बजिनिया काहे नहीं के बुझतानी सुनी दुर्गा मैया माई हो लोलन भैया कहतानी काहे ऐसन कहिले काहे नहीं के बुझतानी सुनी दुर्गा मैया सुनी दुर्गा मैया लोगी बा कहत मैया आइल बडोइनिया लोगी बा कहत मैया आइल बडोइनिया माइयो बागा बाके खोके सवारी आजा दुर्गा माई काहे नहीं के बुझतानी बाजिन के तू मैया नो दिन रातर मैया कुछ नहीं के कइले लोगी बकहत मैया आइल बदुआरी माई हो गोदिया में दे दा माई बालक के तू हमरा काहे नहीं के बुझतानी सुनी दुर्गा मैया काहे ऐसन करतानी सुनी दुर्गा मैया